लालू जी के लाली के बैठल, नीतीश जी के कुर्सी पर बैठल, आ सबकर सिस्टम बैठबे करी। आवे द मनीष भैया के वही लोग के जेल में ढुकैबे करी। आवे द मनीष भैया के विरोधी लोग के जेल में ढुकैबे करी। आवे द मनीष भैया के तेजस्वी के कोयल गड़बड़ घोटाला, सबका बक्सा में लाग जाई ताला। तेजस्वी के कोयल गड़बड़ घोटाला, सबका बक्सा में लाग जाई ताला। काला धन सारा सैतल मीडिया पाया के फौकल, आ सबकर जोगाड़ बैठबे करी। आवे द मनीष भैया के वही लोग के जेल में ढुकैबे करी। आवे द मनीष भैया के